सुनू गुरु भाई बहना, एक नगर में एक राजा साहेब हलखान और रानी हलखान। राजा रानी हलखान गुरु भाई बहना अच्छा से राजा रानी के समय जा रहल हल। एके थाल में राजा रानी दोनों भोजन कर रहल खन गुरु भाई बहना। भोजन काट के जैसे ही धैल खान औसे ही एक भिखारी आके कमाड़ी के झिंझरी बजैल खान। राजा साहेब बैठले रहल खन, रानी उठ के अइलखन गुरु भाई बहना। जब रानी उठ के अइलखन ता कहलखन कि भिखारी के बेटी भोजन जरीदा, बहुत कास के भूख लगल हो बेटी। रानी कहलखन कि बाबा हमार माफ करला, काहे कि हम भोजन बनैली है जे कुल भोजन काढ़ के आ जूठा कर दिलिए, राजा साहेब तर भोजन लगा दिलिया थाल में काढ़ के। बाबा हम दो प्राणी ही दोये प्राणी भर भोजन बनैली है, कुछ ना इतनो बचे हो कि तोहरा भोजन करा दियो। भिखारी कहलखन गुरु भाई बहना की बेटी भोजन ना देवा तो हम 10 कदम आगे बढ़बो तो हमार प्राण टूट जैतो। अब ई बात सुन के रानी बेचारी कलप गेलखन। तब बेचारी रानी का कैलखन गुरु भाई बहना की राजा साहेब तर गेलखन। राजा साहेब तर गेलखन त राजा साहेब आसरा देखले हलखन कि रानी ऐथन तब तो भोजन कराम। राजा साहेब के देखलखन कि जूठा कैल भोजन ना है, थाल उठा के गुरु भाई बहना भिखारी के आगू में दे दिलखन। भिखारी कौन हलखन गुरु भाई बहना? खुद महादेव हलखन, स्वयं महादेव हलखन। भोजन भिखारी कर लेलखन आ भोजन करके आ थारी धो के आ रानी के देवे लगलखन कि ला बेटे थारी ला, आगे दिन के तोहरा थारी काम देतो। रानी कहलखन कि बाबा दूसरा के जूठा कूठा थारी हम भीतर ना रखही, ई दान में तोहरा के दे देही। कहलखन कि हम थारी काहे ला लिए बाबा, आगे दिन के हमरा कौन काम देते, हमरा तो शादी कैला कुछ दिन हो गल हा, तब पर भी हमरा बाल बच्चा अभी ना हो गल हा, अच्छा दिन शादी कैल होल है, हम तो निराश रही बाबा। बाबा कहलखन कि बेटी हमर बात मानबा, बात मानबा तो तोहरा संतान प्राप्त होतो। इतना बात बोलल करा हलखन गुरु भाई बहना त राजा साहेब भी चल। राजा साहेब भी चल त कहलखन कि बाबा बोला। कहलखन कि हमर वचन पूरा करबा बेटी त तोहरा संतान प्राप्त होतो। कहलखन राजा साहेब कि हाँ बाबा बोला। बाबा कहलखन कि देखा बेटी, एक गरीब के भोजन रोज खिलाइहा, गौ माता के 5 रोटी खिलाइहा, कुत्ता के 2 रोटी दीहा, कौआ के 1 रोटी दीहा, इतना करबा बेटी ता संतान प्राप्त हो जैतो। जे कहलखन गुरु भाई बहना ता राजा साहेब कहलखन कि बाबा ठीक हो, एक बात आओ बेटी कि इतना छोड़ देबा दान करेला, एक व्यक्ति के भोजन ना खिलेबा, गौ माता के ना खिलेबा भोजन, कुत्ता के ना देबा, कौआ के ना देबा रोटी, तो तू अंधा हो जीवा, राजा साहेब कोढ़ी हो जीथा। इतना बात बोल के गुरु भाई बहना बाबा चल पड़लखन, चल गेलखन गुरु भाई बहना। ता बिहान होके रानी का कैलखन कि एक व्यक्ति के भोजन बनैलखन गुरु भाई बहना, 5 रोटी गौ माता के देलखन, 2 रोटी कुत्ता के देलखन, 1 रोटी कौआ के देलखन। रोज दिन गुरु भाई बहना राजा रानी तो बनवा हलखन, राजा रानी भर दोगना तेगना भोजन बनावे लगलखन गुरु भाई बहना। दोगना तेगना भोजन बना के आ गौ माता के देलखन, एक गरीब व्यक्ति के खिलेलखन, कुत्ता के खिलेलखन 2 रोटी, 1 रोटी कौआ के देलखन। धीरे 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 समय होते होते गुरु भाई बहना 2 महीना हो गेल, 2 महीना हो गेल गुरु भाई बहना त रानी रह गेलखन गर्भवती। जब रानी गर्भवती रह गेलखन गुरु भाई बहना त राजा साहेब से बोललखन कि राजा साहेब ऊ भिखारी हलो ना, जे भिखारी के बात लाह गेलै, हम गर्भवती हियो। राजा साहेब तो गुरु भाई बहना उछले लगलखन कि बाहर बाबा के तो एक हलखन भिखारी जे कहलखन जे बात पूरा हो गेल। गुरु भाई बहना धीरे धीरे रानी औसे ही रोज दान करते रहलखन, एक भिखारी के देते रहलखन, गौ माता के रोटी देते रहलखन, कुत्ता के रोटी देते रहलखन, कौआ के रोटी देते रहलखन, दान पुण्य करते रहलखन गुरु भाई बहना। धीरे धीरे कुछ दिन के बाद फिर रानी गर्भवती रहलखन। धीरे धीरे समय होते होते गुरु भाई बहना 9वां महीना होल त रानी फिर एक बेटा रानी के बहुत सुंदर होल। धीरे धीरे रानी औसी दान पुण्य करते रहलखन गुरु भाई बहना। दान पुण्य करते करते कुछ दिन के बाद फिर रानी गर्भवती रहलखन। जब गर्भवती रहलखन गुरु भाई बहना त कुछ दिन के बाद फिर धीरे धीरे समय होते होते 9 महीना होल तो रानी के फिर एक बेटा होल बहुत सुंदर। गुरु भाई बहना रानी के 3 बेटा हो गल खान। रानी बेचारी औसी दान पुण्य करते रह गल खान। गुरु भाई बहना एक व्यक्ति के खिलैते रहल खान, गौ माता के खिलैते रहल खान, कुत्ता के खिलैते रहल खान, कौआ के भोजन करैते रहल खान। धीरे धीरे समय होते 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 रानी के बेटा जवान हो गल खान। राजा साहेब के बेटा ई ना उनका कुछ सोच समझ कर खान गुरु भाई बहना कि हमार माता पिता का दान पुण्य करे है, केकरा कौन चीज दे, कोई खोज खबर ना हले गुरु भाई बहना। त राजा साहेब गांव में ऐलान कैलखन गुरु भाई बहना कि बेटा के हम शादी करबो। गुरु भाई बहना शादी ऐलान कैलखन त कर कुटुम्ब में आवे लगलखन त शादी पक्का हो गल गुरु भाई बहना। राजा साहेब बेटा बड़का के शादी कैलखन। शादी करके बड़की पुथू एलखान। बड़की पुथू जब एलखन गुरु भाई बहना तब भोजन बनवे लगल खान। भोजन बनवे लगल खान गुरु भाई बहना 10 रोज 15 रोज 1 महीना बनल खान। पति जी से अपन का कहा करा खान कि ए जी हम छोबे आदमी है यही, आ तोहर माई इतना कुल दोसरा के गैया के जाके 5 गो रोटी दे दे अखन जी, कुत्ता आवा को जेकरा दे दे अखन, कौआ के दे दे अखन, आ कोई एगो आते जैते रहे है जेकरा एक व्यक्ति के खिला दे अखन, कोई कुछ मांगे आवे है त दे दे अखन। बेटा हुनखल कहलखन राजा साहेब के बड़का की सुना इसमन बात मत बोला, जब से हमरा होश होल हा जब से हमार माँ ये काम करते रहखन दान पुण्य के आना कानी करते रहलखन गुरु भाई बहना बड़की पुतहू। औसी धीरे धीरे समय होते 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 मंझलो बेटा के शादी कैलखन। मंझली पुतहू एलखन। मंझली पुतहू एलखन गुरु भाई बहना तब भोजन बनवे लगल खान। रानी तो का कैलखन गुरु भाई बहना की 5 रोटी गौ माता के, 2 रोटी कुत्ता के, 1 रोटी कौआ के, एक व्यक्ति के खिला देहलखन गुरु भाई बहना। दान पुण्य करता ही रहलखन, पूजा पाठ नहीं करलखन, लेकिन भिखारी बतैलखन जहिना से ई काम ना छोड़लखन गुरु भाई बहना, रोज दान पुण्य करता ही रहलखन, दान करते रहलखन गुरु भाई बहना। ता मंझली पुथू कहलखन बड़की गोतनी से कि ए दीदी बुढ़िया इतना अत्याचारी करा को ता कुछ ना कहा हा, देखा ना कितना भोजन बनवे के दोगना तेगना चौगना भोजन बनवही, आज कुछ ना कहा। कहलखन कि हम तो अपन पति जी से कहा ही, तू अपन पति जी से कहा। वो अपन मंझली पुथू कहे लगलखन गुरु भाई बहना अपन पति जी से कहलखन कि तोहर माई तो इतना इतना धन बुढ़ौनी है खून, घर उजड़ौनी है खून, देखा दूसरा कोई के गैया के 5 गो रोटी दे अखन, कुत्ता के दे दे अखन अते जैते रहे जेकरा, कौआ के 1 रोटी दे अखन, एक व्यक्ति के रोज भोजन दे दे अखन, कोई आवे है मांगे चांगे ला जेकरा भी सुखल अनाज पैसा भी दे दे अखन। जे कहलखन कि अच्छा कोई बात नहीं है, हमार माई जब से हमरा होश होल है जब से हमार माई यही काम कर रहा खान, कोई बात नहीं है। गुरु भाई बहने आना कानी करते रहलखन, मंझलो बेटा ना कोई बात के कैलखन। अब धीरे धीरे समय होते होते गुरु भाई बहना मन छोटका बेटा के शादी कैलखन। छोटका बेटा के शादी कर दिलखन गुरु भाई बहना ता छोटकी पुथू एलखन। छोटकी पुथू एलखन गुरु भाई बहना ता कहलखन कि हमरा से भोजन ना बनतो, हमरा से भोजन बनवल पार ना लगतो। अब बड़की मंझली कहे लगलखन कि छोटकी भोजन ना बनैतै, हम भोजन बना के देबै। गुरु भाई बहना रानी कहलखन कि ए कनिया ठीक हो ना, तू भोजन बनैया हम भोजन बना देबो, कुछ मत बोला। गुरु भाई बहना जब कहे लगलखन कि भोजन बना देबो त कहलखन कि ठीक हो माँ जी भोजन बना दिया, हमरा पलंगे पर भोजन धर जइहा, कहे कि हम भोजन बनवा लियो तो तोरा काढ़ के दे लियो ना, तो हमरा पलंगे पर भोजन देवे अइहा। कहलखन ठीक हो कनिया। बेचारी रानी गुरु भाई बहना झाड़ू पोछा बर्तन बासन सारा काम करके भोजन बना के आ तीनों पुथू के पलंगे पर भोजन देवे गेलखन। तीनों पुथू के भोजन बना के गुरु भाई बहना, लेकिन रानी दान पुण्य करेला ना छोड़लखन गुरु भाई बहना। तो एक दिन के बाद हले गुरु भाई बहना की रानी भोजन बना के 5 रोटी उठा के आ गौ माता के देवे जा रहल खन हा। गौ माता के जब देवे जा रहल खन गुरु भाई बहना ता छोटकी पुथू हाथ धरलखन, कहलखन के बुढ़िया 5 गो रोटी गर मतलब के तू दूसरा कोई के गैया के तू देवे जा रहा हा, 2 रोटी तू कुत्ता के दे देहा, 1 रोटी कौआ के दे देहा, ये घर रहत कि उजड़ जात। कहलखन कि ना कन्या हम ये काम करते रही, हमरा कोई बाबा कहलखन हा। कहलखन कि कोई ना कुछो कहलखन हा, ये काम तोरा से ना होबे देबो। गुरु भाई बहना अपन पति जी से कहल करा खन का छोटकी पुथू कि ए जी तोहर माय घर रहे देथून कि घर उजाड़ देथून। का करा खन 5 रोटी लेके जी गौ माता के दे आवा खन, गैया के दूसरा कोई के गैया के दे आवा खन। 2 गो रोटी दे दे खन कुत्ता के, 1 रोटी दे दे खान कौआ के, आ एक व्यक्ति के भोजन करावा खान। आ खारी भिखारी जे आवा खान, जे कोई भिखारी के सूखल अनाज दे दे खान, कोई भिखारी आवा खान त साड़ी दे दे खान, कोई भिखारी आवा खान त साल दे दे खान, कोई भिखारी आवा खान त कहा खान कि हम बेटी के शादी करम त कपड़ा पैसा अनाज भी दे दे खान। ती घर रहतो जी की बुढ़तो जे कहल खान। छोटका बेटा कहल खान कि माई तो यहे काम कराल खान 7 दिन से। त कहल खान देखा एक बात माना खा तू माई के लेके रहा आ चाहे हमरा लेके रहा, आदि जो माई के घर से ना निकालबा तो हम फांसी लगा के मर जीवो। गुरु भाई बहना बेचारा तो तीनों बेटा सोच में पड़ गल खान गुरु भाई बहना। अब बड़की या मंझली का कहल करा खान कि देखा ई छोटकी अकेले ना होता है, बड़की या मंझली सब साथ में ही छोटकी के, आदि जो माई के ना तू निकालबा तीनों भाई त तीनों गोतनी हम फांसी लगा के मार जीवो। आ तू का करिया तीनों भाई जेल में चक्की चलैया और जेल के रोटी खैहा, और बुढ़ापा में माई बाप तोहर जेले में रहथान जे कह दलखन गुरु भाई बहना। बेचारी राजा रानी सुन के बात गुरु भाई बहना टप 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 लोर गिरे लगल। बेटा तीनों कहलखन कि माई से कि हे माई घर से निकल जा, अत्याचारी हो के माई कहल कर रहियो, अलाचार हो लियो, हम माई अलाचार हो के घर से निकालल कर रहियो। गुरु भाई बहना अलाचार कह के बेटा के कहलखन रानी की बेटा घर से निकाला है बेटा, ता बुढ़ापा के शरीर है कहाँ जाम बेटा, कितना दुख तकलीफ से तोहरा पोसली है बेटा, ना हला बेटा ता रात दिन हम रोवा हली, आज बेटा हो गला ता घर से निकाला है। तीनों बेटा पुथू का कलखन गुरु भाई बहना के राजा के हाथ पकड़ के घर से घिसेट के निकाल दिलखन, घर से घिसेट के निकाल दिलखन गुरु भाई बहना। ता राजा रानी रोते घर से निकाल गेलखन आ कहलखन कि हे महादेव, देवो में देव महादेव हा, ई बेटा लगी हम रात दिन ना बेटा हले त रोवा हली काना हली कि हमरा महादेव एकागो संतान दे दिहा, जब हमरा बेटा हो गेल त घर से बेटा पुथू निकाल देलक। बेचारी राजा रानी गुरु भाई बहना घर से रोते निकाल गेलखन, घर से रोते निकाल गेलखन गुरु भाई बहना। तब एक कलशा में सोने के कलशा में सोना के सिक्का भरल कलशा रानी के झलक देलखन। जब झलक देलखन गुरु भाई बहना ता रानी हाथ जोड़ के कहलखन कि हे लक्ष्मी मैया, हम ई धान के कहाँ रखियो, हमार अपन धान हलो लक्ष्मी मैया जे तो छीन लेलको, बेटा पुतहू कमाल हले जे, आ ई तो गर कमाल मजूरी है त कहाँ हम ले जीवो लक्ष्मी मैया, हम ना लेबो ई संपत्ति के, हमार संपत्ति तो बेटा पुतहू घर से निकाल देलक, हमार धान बनावल हले आ जे तो बेटा पुथू निकाल दिलखन। लक्ष्मी माता से गुरु भाई बहना विनती करके आ रानी में बोललखन। गुरु भाई बहना धीरे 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 समय होते होते रानी शाम तक में चल गेलखन जंगल में घूरा अखन फेरा अखन गुरु भाई बहना। त राजा रानी के तो कहल हले कि दान ना करवा ता तू अंधा हो जीवा, दुनिया ना देखवा, और राजा साहेब कोढ़ी हो जीथा। सवेर होल गुरु भाई बहना ते एक महात्मा मिललखन, महात्मा मिललखन गुरु भाई बहना ता का कहलखन गुरु भाई बहना की महात्मा कहलखन का कि हे बेटी बड़ी कस के भूख लगल हो, हमरा जरी भोजन जरी बेटी करवा दा। रानी बोललखन गुरु भाई बहना हाथ जोड़ के कि हे बाबा, हम कहाँ से महात्मा भोजन करइयो, दुख के मारल हम जंगल में टहलल करहियो, हमरा पास में कुछ ना हको महात्मा। कहलखन कि राजा साहेब कहलखन कि बाबा तू यहीं पर रुका, हम मजदूरी करके आके अब भोजन बना के तोहरा खिला देवी बाबा। बाबा तो महात्मा बैठल रह गलखन जंगल में गुरु भाई बहना। राजा साहेब आगे बढ़ल खान, जब आगे राजा साहेब बढ़लखन कुछ दूर तो एक माली के खेत हले, बाग बगीचा फुलबाड़ी हले गुरु भाई बहना। राजा साहेब कहलखन कि ए माली भाई, हमरा कुछ काम हाको, कुछ काम देबा। कहलखन कि तू जैसे लगा हका कि बड़ा घर के आदमी हा, तू काम तोहरा से हो तो। कलखन हाँ हम कोई काम कर देबो, लेकिन सुबह शाम के हमरा 2 गो रोटी दे दिहा, अब हमरा मजदूरी ज्यादा ना चाहिए। कहलखन कि कौन काम देबो, यही बाग बगीचा में कोड़ना है, पटाना है, फूल तोड़ना है। गुरु भाई बहना माली बेचारा के बगीचा में फल ना लगल रहा हले, फूल कम फूला हले, लेकिन राजा साहेब जैसे बगीचा में लात धैल खान, जैसे ही फार फूल लग के अकुल डाल झुक गेल, आ फूल फुला के आ भर गेल खान, भर गेल खान। ना राजा साहेब खुरपी लेलखन, ना जरी कुदार लेलखन, ना जरी पटैल खान। अब माली भाई तो बेचारा तो देख के अकचका गेल खान, कहलखन बाप रे, मन में सोचलखन माली कि हमारी कभी ना फल फूल ले हले, ना इतना फूल फूला हले, जरा मना फूल फूला हले, ये अइलखन हा कैसे हो गेलखन इतना फर फूल से डाल नब गेल, आ फूल इतना फूला गेल। कहलखन कि का बात हो, तू लगा का कि जैसे बड़ा घर के हाका। कहलखन माली से राजा साहेब गुरु भाई बहना की देखा हम एक राजा साहेब ही हो, हम दुख के मारल हम अली हा काम करे, हम एक नगर के एक राजा साहेब ही हो, दुख के मारल बेटा पुतहू घर से निकाल दिल को हा, तो हम मजदूरी करे ला अली हा, लेकिन सुबह शाम के 2 गो रोटी खाली दी हा, ता कौन काम कर दियो। कहलखन कि माली भाई की ये कौन काम करबा। बेचारा माली तो के तो सोच में पड़ गेलखन गुरु भाई बहना कि इतना फर फूल लग गेल ता का बताबे। कहलखन कि का काम करबा, ई डाली में फूल तोड़ के डाली भर दा। बिना मांगले गुरु भाई बहना माली कुछ पैसा दे दिलखान और 10 सेर अनाज दे दिलखान। गुरु भाई बहना 10 सेर अनाज और पैसा दे दिलखान। अब राजा साहेब 10 सेर अनाज और पैसा लेके और बाबा तर गेलखन महात्मा तर। कहलखन कि बाबा लैली मजदूरी करके भोजन बना के तोहरा के खिलाइबो। महात्मा कहलखन गुरु भाई बहना की चला एहे कुटिया में रही हा, एहे कुटिया में भोजन बनाइहा आ खिलाइहा। गुरु भाई बहना कुटिया के हलखन खुद महादेव हलखन, छसित एकदम महादेव हलखन। तब गुरु भाई बहना रानी बेचारी कुटिया के साफ सफाइया कैलखान आ भोजन बनेलखान आ बाबा के पहले भोजन करेलखान, भिखारी समझ के गुरु भाई बहना भोजन करेलखान। एक जंगल में गाय चलेलखान तो गौ माता के 5 रोटी भी दे दिलखान। एक कुत्ता चलेलखान जंगले में गुरु भाई बहना तो कुत्ता के भी दे दिलखान, दे दिलखान गुरु भाई बहना। ता माली घर काम कैले अनाज 10 किलो अनाज पैसा कपड़ा सब दे दे हलखन गुरु भाई बहना। ता महात्मा कहलखन रानी से कि ला बेटी साड़ी मांग चांग के ले लियो, ई साड़ी पहनी हा। गुरु भाई बहना रानी वही साड़ी पहने लगल खान, साड़ी पहने लगल खान गुरु भाई बहना। भोजन बना बना के एक गरीब व्यक्ति समझ के और भोजन भिखारी समझ के गुरु भाई बहना महादेवे के खिलावल कर रहल खान। एक गौ माता हल खान जिनका खिलावे लगल खान, कौआ के खिलावे लगल खान। गुरु भाई बहना राजा रानी के कोई दुख तकलीफ ना होल गुरु भाई बहना। तब गुरु भाई बहना उधर का हो गल खन गुरु भाई बहना की तीनों बेटा लड़ाई झगड़ा करके धन संपत्ति बुड़ा दलखन गुरु भाई बहना। आ तीनों भाई जुदा हो गल खान, आ 3 चूल्हा हो गल, 3 चूल्हा हो गल गुरु भाई बहना। तीनों गोतनी झोटा झोटी कर लखान। ऊ नगर के आदमी कहलखन की राजा साहेब अब ना तू रहबा, कहे की तोहू तो का कैला की तीनों अपने भाई में लड़ाई या झगड़ा कैला। राजा साहेब समझौता कर रखन की लड़ाई झगड़ा कर रखन, राजपाट छीन ललखन गांव के आदमी गुरु भाई बहना। नगर के आदमी राजपाट छीन ललखन आ छीन ललखन। तब राजा साहेब के बेटा के कुछ न घर में रहे लगल गुरु भाई बहना, शाम सब सुबह शाम के भोजन ना मिले लगल। तब बेटा का कहल कर रखन अपन औरत से बड़का कि देखा अब परदेश जाय पर तो, कहे कि भोजन न सुबह शाम के ना मिला हको। कलखन ठीक हो जी तू चल जा। जाए लगलखन गुरु भाई बहना। ता मांझली गोतनी भी कहलखन अपन पति जी से कि बड़का भैया परदेश जा रहलखन जी तू चल जा। छोटकी भी गोतनी कहलखन कि जी बड़का भैया मंझला भैया परदेश जा रहलखन, चल जा परदेश, परदेश से कुछ कमा के पैसा कौड़ी लई हा। गुरु भाई बहना तीनों भाई परदेश चल गलखन। साल 2 साल रहलखन गुरु भाई बहना। 2 साल के बाद आवे लगलखन कमा के। तराहे में गुरु भाई बहना चोर चिहार पैसा जे है जे कुल छीन ललखन। जब कुल पैसा छीन ललखन गुरु भाई बहना तो बेचारा भिखारी बन के आ रहल खन। वही जंगल के बगल दिया, जंगल के बगल दिया आ रहल खन गुरु भाई बहना। तो वही कुटिया तर एक कुइया हलखन, कुइया हलखन गुरु भाई बहना। तक कहल खान छोटका भाई कहल खान कि ए भैया माता पिता हल खान त केतनो दान पुण्य करल खन भैया, त किसु चीज के कमी ना रहा हले। आज माता पिता के घर से निकाल दिलिया त बड़ी चीज के कमी है भैया, पेट न चलल करे, सुबह शाम के दूगो रोटी न मिलल करे है। कहलखन कि छोटका भाई कहलखन बड़का मंझला से कि भैया तू तो इतना दिन जिम्मेदारी संभारला, जिम्मेदारी घर के संभारला, लेकिन हम औरत के बात पर भैया जिम्मेदारी एक दिन ना हम संभार ली। हम औरत के बात पर अपन माई के घर से निकाल देली, ता कितना दुख है भैया, खोजना चाहिए एक दिन माई के अब पिताजी के। कहलखन कि चला पानी कुछ पी लिहा तब तो कुछ बोले के राहत मिलत। उ कुआं तर गेलखन गुरु भाई बहना, तब पानी पीलखन, तब कहलखन कि भैया चला ना कुछ कुटिया तार कुछ अनाज अन्न पानी मिल जात, त राह चले के भूखल प्यासा लैली है, त राह चले के काबू मिल जात। बड़का भाई कहलखन कि अहीं हो कहाँ से मिलते, ये जंगल में के भोजन करैते। कहलखन कि चला ना गुरु भाई बहना रानी जब तक गौ माता के रोटी 5 गो खिलावल करा हलखन, और गुरु भाई बहना गौ माता के खिला के आ दोहारी पर बहुत भाट फकीर आल हलखन ढेरो, सबके दान करल करा हलखन गुरु भाई बहना। कहलखन कि भैया चला उ दोहरिया पर कुटिया तर तो बहुत भिखारी है दान मांगे वाला, और बूढ़ी कोई है जे दान पुण्य करल करा है। गेलखन गुरु भाई बहना कहलखन कि हमरा जरी 2 गो रोटी खिला देबा। बेचारी रानी देख के बेटा के करेजा, बेटा के जब देखलखन गुरु भाई बहना त करेजा फाट गेल। जब करेजा फाट गेल कि यही बेटा ला हम का चीज कैली है, आ ई बेटा आज भिखारी बनल है, पैर में चप्पल ना है, बदन में कपड़ा ना है। गुरु भाई बहना कहलखन कि बेटा तू सबसे पहले स्नान करला, स्नान करा हम भोजन बनवाइयो, 2 रोटी ना खिलेबो बेटा, तीनों के बैठा के भर पेट भोजन करा देबो। गुरु भाई बहना तीनों बेटा स्नान कलखन और रानी भोजन बनेलखन, भोजन बना के घूंघटे में भोजन करेलखन। आ भोजन करा के भर पेट गुरु भाई बहना से विचार पूछे लगलखन। कहलखन कि बाबू तोहर माता पिता ना हको। बड़का भाई तो ना कुछ बोललखन गुरु भाई बहना, आ ना बड़का भाई कुछ बोलल, मंझला भाई ना भी कुछ बोललखन, आ छोटका भाई सब बात बोल दिलखन घर के गुरु भाई बहना कि हाँ हमार माता पिता हल खान, तो हम माता पिता के घर से निकाल देली। तब कहलखन कि आई बेटा तू तो लगा कि तोहरा धन संपत्ति बड़ी हलो। कहलखन कि धन संपत्ति हले, लेकिन हमार माता पिता घर से निकलल खाना त तीनों भाई 3 चूल्हा जुट गेलो, धन संपत्ति शाम सवेरे के भोजन ना मिला हको। कहलखन कि आई बेटा अपन माता के घर से जब निकाल दिला हाल ता खोजे ला कभी निकल हल। कहलखन कि ना। अब गुरु भाई बहना बड़का भाई मंझला भाई के कान में फुसफुसा के का कहा खान, ये हो बाबू मैये के आवाजवा है का, मैये बोला है का, वैसे घूंघट में है मैया। मंझला कहलखन कि आई भैया मैया कुछ घर से लेके निकलल हल, कुछ न लेके निकलल है, इतना दामी साड़ी पहन ले, अब मैया के बदन में इतना गहना होता है कहाँ से अली ना दूसरा कोई हो। जे कहलखन गुरु भाई बहना सारा घर के दुख तकलीफ हले गुरु भाई बहना जे छोटका बेटा कह दिलखन। अब गुरु भाई बहना कहलखन कि तीनों भाई कहलखन कि आज रात भर रह जाही। रात भर रह गेलखन गुरु भाई बहना ता भोजन करके तीनों भाई सुते गेलखन। राजा साहेब भीतरे में कुटिये में बैठ के अपन आराम करल करलखन गुरु भाई बहना। तब रानी जाके राजा साहेब से कहा खन का कि ए जी अपना गांव के कुल परिचय बता दिए जी, बाट रे यही बेटा ला जी काका चीज कैली है जी, आई बेटा के पैर में चप्पल नहीं है, बदन में कपड़ा नहीं है के। गुरु भाई बहना मंझला भाई छोटका भाई सुतल हलखन और बड़का भाई जगल हलखन। जब जगल हलखन गुरु भाई बहना ता बड़का भाई सब बात सुनल कर खान कि ए जी कह दी जी लगाई जी कि बेटा हमारे यहे बेटवा ला कितना हम कौन कौन चीज कैली है जी, आय बेटवा भिखारी बनल है, लगे है जी कि कह दूँ घर के एड्रेस स्कूल बता दूँ जी। गुरु भाई बहना सवेरे होल ता कुटिया में से निकलल खन हा रानी। त बड़का बेटा पैर धर के क्षमा मांगे लगल खन कि हे माई हमर से जे गलती सलती होलो जे क्षमा कर दा। मंझला बेटा भी पैर लटक गल खन गुरु भाई बहना, कहल खन कि जे गलती सलती कैलियो जे माई हमर क्षमा कर दा। छोटको बेटा पैर धर के गुरु भाई बहना क्षमा मांगे लगल खन। गुरु भाई बहना कहल खन कि रानी की जा सबसे पहले अपन औरत से पूछ के आवा ता हम जइबो तोहरा साथ। गुरु भाई बहना तीनों भाई अपना घर चल गल खान। घर जब गलखन हा तो उधर देखा अखन कि तीनों के औरत कोई झाड़ू मारल कराखन, कोई गोबर ठोकल कराखन, कोई बर्तन में जल करा खान। तीनों गोतनी तीन काम में लगल हा खान। जब तीनों तीन काम में लग गल खान गुरु भाई बहना अपन पति जी के देखल खान त दौड़ा लेल खान। दौड़ा लेल खान गुरु भाई बहना ता कहलखन ये जी कमा के काका चीज लैला, कितना पैसा कौड़ी लैला जी। कहलखन कमाई तो गेबे कैलियो लेकिन पैसा कुछ कमैलियो तब चोर चिहार राहे में छीन लेलको। अब तीनों गोतनी गुरु भाई बहना डट के बोले लगल खान। जब डट के बोले लगल खान गुरु भाई बहना ता तीनों भाई एक डंटा उठेल खान आ तीनों के अपन अपन औरत के मार डंटा गुरु भाई बहना हालत पंचर कर दिल खान। बहुत मार माल खान गुरु भाई बहना, बहुत मार माल खान। सब कहे लगल खान कि तीनों गोतनी हे पति परमेश्वर हम जे बोला लियो जे गलती सलती माफ कर दा, माता पिता के खोजे ला चला। तीनों पुतहू माफी मांगे लगल खान गुरु भाई बहना अपन अपन पति जी से। तीनों पुतहू आ तीनों बेटा मिल के गुरु भाई बहना खोजे लगल खान। तो तीनों बेटा के तो पाते हले गुरु भाई बहना। तीनों बेटा जंगल गेल खान, तीनों पुतहू जाके सास के चरण धार लेल खान। कहलखन माँ जी जे गलती सलती कैलियो जे माफ कर दा, जहिना से घर से निकलियो निकाल देलियो हा। तीनों गोतनी मिल के तीनों के भर पेट भोजन ना मिलल कर हको। गुरु भाई बहना तीनों के बेचारी रानी क्षमा कर दिल खान आ क्षमा करके गुरु भाई बहना घर गेल खान। राजा रानी बेटा पुतहू के साथ घर चल गेल खान। सर समाचार सब तो पूछबे केलखन गुरु भाई बहना। घर गेलखन त देखा खन की तीन चूल्हा जुटल है, तीन चूल्हा जुटल है ता तीनों के एक साथ रानी भोजन बनावे लगलखन गुरु भाई बहना। धीरे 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 गुरु भाई बहना समय होवे लगल की कुछ आगे के बढ़ंती होवे लगल, बढ़ंती होवे लगल गुरु भाई बहना। त राजा रानी के तो बुढ़ापा के शरीर आ गेल गुरु भाई बहना। राजा रानी दान पुण्य करता ही रहल खान। त गुरु भाई बहना जैसन करनी कराए जैसन फल मिलाए गुरु भाई बहना। राजा रानी तो अपन इतना दान पुण्य कैलखन त किसी चीज के रानी के कमी ना हो, लेकिन बेटा के घर से निकाले के कितना सजा मिल गल गुरु भाई बहना की परदेश कमाई जाय पड़ल। पुतहू के राजा के पुतहू हो के दूसरा कोई के घर में झाड़ू बढ़नी मारे लगल खन गुरु भाई बहना। ता सास पुजारनी आ पुतहू अत्याचारी। तब गुरु भाई बहना इतना अत्याचारी ना करना चाहिए कि घरे से निकाल देना चाहिए। तब गुरु भाई बहना मेरा कथा अच्छा लगल था वीडियो के लाइक करिया और सब्सक्राइब करिया और कमेंट में हर हर महादेव घर घर महादेव जरूर लिख दिया गुरु भाई बहना। प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय, मैया गौरी पार्वती की जय, हर हर महादेव।